ऑटो ल झन अमराबे। मैं कामे झपा गेंव जी? पथरा हे। गौहा पथरा म झपा गेंव। काबर? काबर तुमन चंडाली सा होय जी, हैं? यहाँ बर गौहा पथरा मड़ा दे चंडाल मन गा। रात दिन आवत हे विधायक। ए, तोला डसही अइसे। आओ, दिखत तोर बग ह। या। आओ। भांटो पर झपा गेंव मैं, गौहा पथरा। नहीं, मैं गौहा पथरा रे। तोला अइसे डसहूं मैं हा। आओ। या। भांटो, काय? पावर से भांटो। कोती रा, कोती रा। भांटो? ओए। मंत्री बन गे भांटो। गो। ओ। ओ हो हो हो। कई हाथ फूट डाले हे भांटो। अरे बाप रे। हाँ। गुलाल के मारे मोथ डरे। मंत्री के स्वागत हे रे। भारी स्वागत करे हे भांटो। गो। तब गा। अउ यहाँ घलोक रे। यहू मिले हे, हाँ। अरे बाप रे। अइसे मन जनता यहाँ मन में पहिने तेन हरे। ये मन जनता भाई मन पहिरा हे मोर ददा मन। अइसे? हाँ, भारी ये पूरा स्वागत। सिर्री के मन पहिना हे रे। तब गा। गो। हाँ। अरे। हाँ। तब पहिली त बने दूनों गोड़ में आत रहत रे। अबे! एला का या थोथना डहर ला मार दे रहे। अभी ये संभाल के रखे कर। एला केस भांटो। हाँ, हाँ। अरे, तो मोर बाप। कस रे, ओए। एकर हाल बेहाल कइसे होगे? का करे भांटो? हाँ, हाँ। रात दिन दौड़त आय जी। ओहो, हैं? तोर? मंत्री करना मुरख के घलोक काम होथे कथे गा। अच्छा, फिर अच्छा। का कबे दाई देख मया में मोला मंत्री बना दिस। तोर दौड़क मारे। दौड़क मारे। हाँ। हवाई जहाज ले उतरे भांटो। अच्छा। हौ, दुपट्टा में। हाँ, ओ, हाँ। उहाँ ले कार म आत रहे भांटो। हाँ, हाँ। हैं? आगू पीछू पुलिस मन चलात रहे भांटो। अच्छा। कुकुर ऊपर एक्सीडेंट होगे मोर कार ह भांटो। का बताओ रे, ये कुकुर ऊपर एक्सीडेंट होगे, तब ये गोड़ ह तोर भसक गे रे। भसक गे भांटो। ये नहीं कहाथे के बने ट्रक में जाके झपा गे भांटो, तब एकर करम के फल हे। का करे भांटो? ये तोर कर्म के फल हे रे। सही बात हे भांटो। है ना? हाँ जी। एक काम कर। ओए। तोर दीदी मोला रोज दिन खिसियाथे। काबर का? अब तो ते मंत्री बन गे हा। हाँ। अरे कम से कम तोर दीदी घलोक देखी, स्वागत करही ना यार। काबर स्वागत नहीं करही? है नहीं? भारी खुश हो जाही मोर दीदी हा। चल, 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 हाँ, मोर भाई मंत्री बन गे कही। ओहो। चल, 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 चल। चल, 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 चल। अरे मंत्री, हाँ। ये खोरवा मंत्री बने हस का रे? खोरवा मंत्री बना हे मोर ददा मन। अच्छा, अच्छा। तब जी। एक गोड़ के डेढ़ फुटिया मंत्री। चल, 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 चल। अउ पहली बार आए रहेस, हाँ। एको कन नी खवाए रहे, सुरता हे नहीं? सुरता हे भांटो। हाँ, ये दारी कस के खवाहूं। कस के। मोर सिर्री के मन घलोक लड़त रहिन। काबर नी लड़ही? का गए अपन सारा ल एको कन नी खवाए रहे। हाँ। ये दारी आबे त बने कस के खवाबे। ये सही। आराम से पारी पारी हमू मन खवाबोन के। हाँ, हाँ, स्वागत करही। तब ए झगलू के बहिनी नइ आस का वो? हाँ वो घर में वो। हैं? घर डहर हवं। कइसे तोर मुहूं गरू गरू लगथे, मुठिया रोटी जमाथस का वो? अरे तनी जमाबो तब वो। गरू गरू जमात होही दीदी। जमाबे करबे। अरे मोर पार्वती सती अनसुईया, तोर भाई आय हे 18 गांव के सरपंच हे मंत्री बन के। आई हाय, कतिक बेर के आय वो? हाँ, एकर मान सम्मान में कमी मत हो। ए दीदी। का आय गा? भांटो ल पहुंचा पारे हो। त ते ह, ते डहर ले जाबे के, त कते डहर ले जाबे? बोलत क्या हो दीदी? कोन जनी कते, खेत खार हे का, घुमत घुमत आतिस लागत दीदी। ले तो। झपाय गेंव दीदी। का करबे दीदी? मंत्री के संतरी हो जाहूं का दीदी? ए दीदी। का आय गा? तुंहर बखरी के लिमऊ कटा गे हो? ये दे थापे कही कर लिमऊ पेड़ हावे। नी काटे हो? नी काटे हो। दीदी वो। का आय गा? ए लोटा ल मड़ा देहूं दीदी। हाँ। अउ भाड़ी ल कूद के भगाहूं दीदी। जा भाग भाई जल्दी। भांटो पारे नी पाए त ते लोटा ले आबे दीदी। पार नी पाए। कहाँ जात हस रे? वाह, मैं कहाँ जाहूं भांटो? हाँ, हाँ। ये दे सेप्टिक के उद्घाटन में जावत हंव भांटो। हाँ? सेप्टिक के उद्घाटन में। ते हा? तब भांटो। त अभी त हमर घर आहस। हैं। त कते डहर सेप्टिक डहर लिमऊ पेड़ डहर जात हस रे? का उ लिमऊ पेड़ के जमाते हो कहात रे भांटो? हैं? पेड़ ह कुटु लिमऊ पेड़ वाले नहीं तो। हैं? हैं? घरो घर शौचालय सब बने बने हे बाबू। हैं। हमर गांव में साफ सफाई हे, साक्षर बनाना। चल, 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 घर आदर्श गांव हे का? आओ, आदर्श गांव हे। ये दे, कतका सुंदर लगिस। रोज के तोर बहिनी मोला खिसिया यार। काबर का? काय कहि देस न काय कहि देस। एक झन मोर भाई आय जाय ल छोड़ दे हे। छोड़ दे हे। तब? दुनिया के मन कथे, मया मन कथे। आज तक कतका अच्छा लगत हे। अरे जतका मनखे ततका अच्छा लगथे भांटो। है ना भाई? तब का? अउ वो टूरा गा? हाँ, कोन भांचा हे? तोर भांचा हा। हाँ। 10,000 रुपया ल चोरी कर लिस। चुप रह। तो हम नहीं जानत हाँ, यार। यार। हाँ। शोभा नहीं दे मोला। अउ तोर बहिनी ल मन मारे मार घलोक दिस। देखा सो दादा, हैं? तब का का गोठिया मोर दिमाग खराब हो गे। मारो एक, अभी कहीं कुछ हुआ, फोकट के मुंह ल मुरकेट दे। हैं? गाले जमा दिस का मंत्री के कहा दे। अरे नहीं गा, वो टूरा के बात हे। अच्छा, भांचा के बात का। घर ले निकाल देंव। हैं। तब बने काम नइ करे भाटो। कतका मारे पीटे देखाबो, देखा तोर भाई ल। रात हे तब रात हे बिचारा बर, दिन हे तब रात हे। झंगलू बड़ मारे हे। बइठन दुकान कथे। देख। ओहो, गंज मारे हे दीदी। कइसे करबे लइका जात हे, वो अमर के मार दिस हे वो। कतका चाकर चाकर लोर परे हे रे। गंज, ए भइया हो, तुंहर घर भइसा गोबर होही का दे हो? ए तो अतकीच कला तो एक चोता। कइसे करबे? ओला ठेकली में चुरोतेंव भाटो। हाँ, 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 हाँ। अउ दीदी के पेट ना घी गोंदली बना के सेंक देंव त रटाक ले माड़ जही। ले देखे, रंग रंग के गोठियाथे तेला। अरे रंग रंग के नहीं, बने बुता ल कहत हे। मैं दवा वाले। आजकल सरकार हा ये लक्ष्मी के गोबर ला खोजे में नहीं मिलत, सब तो किलो किलो में बेचत पइसा में रहे। एक चोता गोबर कोई करा तोला नहीं मिली। हाँ। अउ ये दे तरिया पार डहर जाबे, हाँ। उहाँ दू गोड़िया गोबर मन मारे कुढ़वा हे। हाँ। ओला लान ले फट ले तहन नहीं चुरो के सेंक डरबे। ओह नहीं जाबे भाटो। पतियाएस? हाँ, पतियाएंव। तब? कइसे करे भाटो? कइसे करेव, कइसे करेव? कहीं ल जानना न समझना। तब मैं कहाँ जान हो जी? कहाँ जात हस रे? हाँ, मैं जात हँव भाटो, रायपुर जावत हँव। रायपुर? हाँ, रायपुर दौड़ा हे। रायपुर तोर दौड़ा चलत हे। दौड़ा चलत हे। एक काम करथों, हाँ। तोरे सन महूँ चल देथों। अब ए झंगलू के बहिनी सुन तो। ते कहाँ जाबे? काय हो? ओ 7000 रुपया भी दे के तरिया डहर गे हों मैं। हाँ। ओ पइसा लान तो दे, टूरा सन महूँ दौड़ा चल देथों। ये दादा। लान दे। 7000 पइसा कइसे दादा हो? लान दे, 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 दे। ये देखो। लान दे। ये लता के बाबू। काय वो? पइसा तो नहीं हे। काबर मजाक करथस ते, मोला कहूँ डहर जाए के बेरा वो? कइसे नहीं हे वो पइसा? घर ला तो बने खोज रे ढेखरा। अभी तो रखे रहे हों। ये पइसा धर ले भइया हो। काला खोजे? मोर इज्जत बच जही दादा। हैं? तिही रखे हो मोर बेटा। जमानत हो दादा हो। हैं? पइसा धर ले दादा, कर हाथ जी। बने खोज, बने खोज। अरे बने खोज डरे हो। कामे रखे तोर सुरता नहीं होही वो। मोर सुरता घलो नहीं होत हे। मैं तुमन धरे होही का कहत रहे हो। एक तमाचा मारहूँ त बग ले आँखी तोर बर जही। ईमान से लता के धार के मुरकेट के घर डहर गे हो, तरिया डहर गे, तुमन धरे हो कि सुरता होथे वो कि कहीं खा पी डरे का रे? मैं कहीं खा पियो नहीं हो। हाँ। मोर सुरता च नहीं होत हे, पइसा नहीं हो। तोर सुरता नहीं होय रे, सतियन सैया। कहाँ गे रे, तो डहर रे? हैं? का करबे का? हाँ, हाँ। बइठल बलाए रे सियान मन। ते हमर घर में एको बार अउ नहीं आए रहे रे? ले हाँ भाटो। गौ। बाप की। एको दिन नहीं आए? दादी कसम नहीं आहे जी। अरे, आज नहीं आए? आज नहीं भाटो, मोर फुरसत नहीं मिलत हे। सही में? सही भाटो। देख ले, ये टूरा अतेक चुतिया बनात हे मोला दादा, मैं 1.5 घंटा ले भैंसा कोठा में बइठ के सुनत हों। ये दादा। एके पइसा आवत हे, पहिली के बाद तास जुआ खेलत, अभी फेर पइसा मांग, मैं टूरा के तलाशी लूहूं मैं। या। आओ। मोर तलाशी लेवत हे, देखत हो दादा हो। आओ। हैं? तोर तलाशी लूहूं रे। तलाशी लेवत हे। हाँ, हैं? तोर तलाशी लूहूं मैं। तुमन झन जाओ दादा हो। हमर भाई ओसन नो हे। हैं? नहीं धरे हमर भाई। तो? कोन कहा तो तोर भाई चोट्टा हे कि एक खजान टमरी। हैं? हैं, वो खजान से टमरी। कहाँ जमा दिस यार, समझ नहीं आते। हैं? कोनो डहर देखे का भैया, कोनो डहर मड़ई तो नहीं हे? हैं? झन बताओ भैया हो। कते डहर मड़ई, उही डहर गे रही तो छोड़ तो नहीं दिस भैया हो। वाह। कहाँ हे? अच्छा, याद हे मैं? हाँ, बने कहे भैया हो। देखा सो जी। बने, बने। अरे, वो का हे गा? हाँ। तोर सारा ला हमर घर घलोक भेजबे। हो, हो। वही तो भैया हे गा। किहिस होही, किहिस होही। हाँ, कहत रहिस गा। का बने कही जी? सुने? हो, हो। बने खवाहूं कहिके। हाँ, हाँ। ते नी धरेस रे। नी धरे भाटो। गो विद्या। इधर अपन भट सारा चोट्टा कही जी। नहीं कहा यार, तोला कोन कही गा? हैं? ते अतेक बड़ मंत्री हर। मंत्री बन गे हंव। हैं? हैं। हम अबे! ये दादा। हरामखोर। हे खजाना कहाँ हे भसक दिस दादा हो। ये पइसा तोर ईमानदारी बेईमानी रे। वो बेईमानी के भाटो। हैं? बेईमानी के जी। और बेईमानी के रे? हमर भाटो। कस रे? ओए। पहिली मोर घर 10,000 रुपया चोरी होइस। ये दादा। कोन करिस रे? झंगलू राम मंत्री करिस हे भाटो। ओहो। हो दादा। तैं चोरी करेस रे? हो। अभी 7,000 रुपया ला कोन दिस रे? दीदी। तोर दीदी? दीदी दिस हे भाटो। तैं चोरी करेस? हाँ। सजा कोन पाइस रे? भांचा श्री। श्री। ओमे अउ अतेक लंबा सीढ़ी। भांचा श्री। आज मोर घर के बर्बाद कर देस। हाँ। अरे लोग गली गली में भीख मांगत होही, लोग ओला भीख देत होही। काकर बेटा हे? आज मोर आत्मा कइसे लगत होही? दादा। तोर जइसे नालायक। ये दादा। घर में। दादा। हरामखोर। भाटो। काय रे? मैं अकथा गेंव जी। ते कहाँ भी अकथास रे? पिरावत हे भाटो। तोला तभी खवावत, खवावत, खवावत रे। तोला त अभी खवात हों रे। छोड़ दे भाटो। हैं? पैसा छोड़ रे। घर बिगाड़ू। मैं तो अंदर गया। घर बिगाड़ू ला रे। कहाँ भागबे रे? ए भाटो। ए, कहाँ भागबे रे? कहाँ भागबे रे? कहाँ भागबे रे? खोरवा लुलवा। हैं? मैं खा गेंव जी। खोरवा लंगड़ा सदा उपाई। छानी चढ़ के बंदूक चलाई। हैं? ले देखत हो ददा हो, हैं? मैं हा दू गोड़ वाले ओकर सन नहीं पूरत हों। एक गोड़ में टेंग, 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 टेंग। जमानत ले मोर भैया हो। हैं? कोन ह लिही जमानत? ये सिर्री बस्ती में कोन तोर एकर जमानत लेके लिही? कहा मैं सर्रा। कते हे? कते हे तोर जमानत? कते हे तोर जमानत लिही रे? हैं? कते हे? दंदर के भाटो। हैं? बड़ पिरावत हे। हाँ, अभी कहाँ देखेस रे? अभी कहाँ देखेस रे? हैं? कोन जमानत लिही रे? हैं? हो, हो, कस रे? कस रे खोरवा? हैं? आज तोला कइसे लगिस रे? तोला कइसे लगिस रे? बराबर खड़े हस। मोर दीदी मारत हे। नहीं, नहीं तो। तोला माफी दूँ रे। मोर दीदी छोड़ा लो। तोला माफी दूँ, दुष्टिन, चंडालिन, हत्यारिन, पपनेन। आज अपन सुहाग के कसम खा के अरे तोर जी चलो। मोला माफी दीजिए। माफी दूँ। मैं तोला काफी हो गया दीदी। का दीदी हो गए रे? दीदी मारत हे। हाँ। तोर दीदी ला। छोड़ा ले महतारी हो, चारों मेर के टुकुर टुकुर देखत हवं। कोन ह? दीदी मन ह। यो तोर दीदी मन ह तोला छोड़ाही रे। छोड़ा ले मोर दीदी। तोर जमानत नहीं रे। हैं? कस हो? आज कहाँ गेले पपड़ी? बार बार तोला समझा। खूंद खूंद के मारत हे। हैं? आज ये घर ला स्वर्ग बना के कहिबे के हो। का स्वर्ग बनाए से रे पपड़ी? का मोर बर जगह बना के रखे? रात में नहीं, छरिया जाबे अभी तो बता देथों। उठ कर, उठ, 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 उठ। लस खा गे, मार के मारे। कहाँ गे रे? कहाँ गेस रे मोर सती सावित्री? दीदी वो। हैं? आज तो मोर सामने का बोलेस? अपन सुहाग के कसम खा गेस। हाँ। धिक्कार हे भाई। हाँ। आज तोला साक्षी मान के पांच ठन चूड़ी पहिना के मांग में सिंदूर भर के लाओं। अरे जा कोई घाट घटोंदा में जाबे, ओ घाट घटोंदा में जाके तोर मांग के सिंदूर बहाबर चूड़ी। ये रे धोखी। मोला घर ले मत निकाल। तोला नहीं निकालहूं रे पपली। झन निकाल। चले जा मोर घर से, चले जा। ए भाटो। काय रे? ते दीदी गणपति हे भाटो। हाँ, मोला बड़ा सुबह लेके तरिया ठंडा करबे रे। ये जो लइका मन ला धरहूं। हाँ, हाँ। गणपति बप्पा मोरया, अगली बरस की जल्दी आ। गणपति बप्पा मोरया, अगली बरस की जल्दी आ। गणपति बप्पा मोरया, मोरया, वाह रे, मोला अगले बरस में बलात हस रे। हैं? कस रे गणपति, ए तीर आ रे गणपति। ओ दादा। हैं? ओ मोर कस रे? ओ। ते ह मंत्री बने ख्वाब देखत रहेस रे। का करे भाटो? ते ह जतका पैसा लेगे तेकर का का लेस रे? इही मन ले हे भाटो। हैं? बहुत शौक लाग गे भाटो। एला निकाल रे। हो दादा। ये जतका ले हस ते मन ला उतार। हैं? हो मोर भाटो। अरे, अरे मंत्री बनने वाला ख्वाब, हैं? हाँ। ते मंत्री बने, ये कतेक के रे? एला के भाटो। हाँ, हाँ। उही 10,000 के हरे भाटो। ओहो, ते 10,000 के। अउ ये गला म पहिने तेन हरे? ये 5,000 के भाटो। सब ला उतार। ये दे भाटो। हाँ, हाँ। 7,000 के भाटो। ओहो। भाटो। काय रे? ये दे मेले रे भाटो, रहन दे। ये तोर पैसा के? मोर पैसा के भाटो। अउ बाकी के सब जनता के? हो दादा। हैं? हो मोर भाटो। हाँ। ये उतारबे कि नहीं उतारबे रे? उतार। उतार दे भाटो। उतार हुला। ये ले जी छुट्टा गतर के। ये ले कहा के? ए मेले तोर मुख ल टार रे। हैं? चले जा मोर घर ले ते ह। मोर घर ले। ये तो ये कर जा रे। ले वो। हैं? अब वो पपनीन, तै ये घर में तोर बर एक पल भी जगह नहीं है वो। कहाँ गे रे दोकही, अब्बड़ गोठियात रहेस, बड़ा सुंदर सुंदर के, कहाँ गे तोर चरित्र हरे नांगिन? झन रोना पिन पिन ही नहीं तो। नांगिन बरोबर ला के मोर घर ला डस देस। मोला माफी दे दे सियान, सात भूल में एक भूल समा सकत हे वो। सकत हे वो। हाँ। तोला माफी दूहूं। अरे गलती तो मैं करेंव, ते तोर जइसे नारी ला मैं अपन विश्वास के अर्धांगिनी मान के आज घर बसाएंव, ये मोर बर्बाद कर देस। वाह भगवान, आज मैं सोचत रहेंव, आज मोर छोटे से भाई मोला ललकारिस कि भैया एक दिन वही पुत्र खातिर ते रोबे किहिस, आज मोला एक बेटा के लिए पश्चाताप होगे भैया हो। मोर तुलसी बेटा ला, बचपन के दुलरवा बेटा ला आज मैं खो बइठे हंव। अरे जांव ते जांव कहां, अरे खोजों ते खोजों कहां मोर हीरा जइसे बेटा ला। चल भगवान, एक बार मोर छोटे भाई से संगत करके जाके देखंव। घानी कस बइला पदा गेंव बिधाता, चारों मुड़ा ले नंदा गेंव। घानी कस बइला पदा गेंव बिधाता, चारों मुड़ा ले नंदा गेंव। सुख बर मैं तो बिहाव करेंव गा, अपन हाथ में घाव करेंव। सुख बर मैं तो बिहाव करेंव गा, अपन हाथ में घाव करेंव। घानी कस बइला पदा गेंव बिधाता, चारों मुड़ा ले नंदा गेंव। घानी कस बइला पदा गेंव बिधाता, चारों मुड़ा ले नंदा गेंव। भैया, भाई विष्णु। हाँ भैया, बड़े भैया, पाँव परत हंव गा। ते मोर पाँव परथस भैया। मैं पाँव पराय के लायक धर्म होथे भैया। नहीं भैया, मैं बहुत बड़े गलती करे हंव भैया। मैं आज तोर बात ला नहीं माने हंव। आज मोर बचपन के दुलरवा मोर बेटा हीरा जइसे ला मैं भूल गे हंव भैया। हाँ भैया। हाँ भैया। आज तोला भाई नजर आथे, बेटा नजर आथे। जेन दिन तोर घर में गेंव, वो दिन ते भाई ला भाई नहीं भाई। बेटा ला बेटा नहीं समझे। मोर से बहुत बड़े भूल होइस भाई। मैं तो सोचत हंव भैया, कोई करा दी, कोई कर मिल जातिस। मोर कलेजा के हिरदय के टुकड़ा ला लाके मोर कर जोड़ देतेस भाई विष्णु। वाह भैया, बिना विचारे जो करे सो पाछे पछताए। आप बिगाड़ो आपनो तो जग में होत हंसाए। हाँ भैया। बेटा ला मैं भी अपन घर से खाली हाथ बिदा ला दे दे रहेंव भैया। और तीनों वचन ला पालन करके घर के अंगना, घर के चिराग, घर के दिया ला तुलसी बेटा तोर बुझे ले बचा ले भैया। भैया। बेटा तुलसी। देख तो भैया, आज मैं दुनिया में खोजत खोजत भैया, और बात के मैं तोर करा आएंव भाई विष्णु। हाँ भैया। ये दुनिया के माया के चक्कर में आके मैं भुला गेंव भैया। एक स्त्री के माया ला नहीं समझ सकेंव भाई विष्णु। वाह भैया, नारी के महिमा तो अपरंपार हे, जेन कोनो नहीं जान सके भैया। हाँ भैया। अरे सुन मोर भैया, काला सुनावंव, नारी के महिमा हवय अपार, काला बतावंव मैं अपना महिमा। हाँ भैया। काला बतावंव मैं नारी महिमा, देवता घलो नहीं पाए पार। काला बतावंव मैं नारी महिमा, संगवारी। एक नारी हे रत्नावली, पति ल अपन जाने बताय, हाड़ मांस तन त्याग तुलसी। हाड़ मांस तन त्याग तुलसी, हरि भजन मा ध्यान लगाय, काला बतावंव जी नारी महिमा। संगवारी तोला सुनावंव, नारी के महिमा हवे अपार, काला बतावंव जी नारी महिमा। देवता घलो नहीं पाइन पार, काला बतावंव जी नारी महिमा। देवता घलो नहीं पाइन पार, काला बतावंव जी नारी महिमा। देवता घलो नहीं पाइन पार, काला बतावंव जी नारी महिमा। हाँ भैया। भाई विष्णु। हाँ भैया। ए नारी के महिमा अपरंपार हे। मैं ओकर पार नहीं पा सकेंव भैया। भाई विष्णु। हाँ भैया। एक बारी भाई से अर्जी हे भाई, मोर बेटा दुलरवा ला कोई मेर होही त मोर आंचल में ला के डाल दे भैया। भैया तुलसी। हाँ भैया। हाँ। अउ बेटी लता, वो ओकर साथ में पूजा नाम के लड़की, जेन दोनों नैन के वापस के देवइया मोर घर के अंगना में हे भैया। बेटा तुलसी। हाँ काका। तोर बाबूजी आहे बेटा। बाबूजी आहे? बेटी! 9 महीना ले कोखी में रख के। कतको जोखिम सहिथे जी। नवा जनम कोनो देथे प्रभु, दाई ओला कहिथे जी। बाप के पदवी दीवाने बनाथे, कतको अंगूठा छाप ला। सुख मा दुख मा कभू कभू झन भूलो माँ बाप ला, झन भूलो माँ बाप ला, झन भूलो माँ बाप ला, झन भूलो माँ बाप ला। हाँ बेटा, आज भी तें बाबूजी के लिए वही मया, मैं बहुत बड़े तोला भुला गे रहेंव बेटा। ये मैं बचपन में आज प्यार दुलार देंव, वो हाथ से तोला मार के बेकार कर परे तुलसी। ए बाबूजी ले एक बार माफी दे दे बेटा। नहीं बाबूजी, नहीं। बाबूजी, कोन बोलथे बाबूजी कि आप मन गलती करे हो करके बाबूजी? बाबूजी, आप मन कोई गलती नहीं करे बाबूजी। आप तो इतना बड़े आशीर्वाद दे बाबूजी। ये आशीर्वाद ला मैं तो जिंदगी भर नहीं भुला सकूं बाबूजी। आप तो बहुत बड़े आशीर्वाद दे हो बाबूजी। हाँ बाबूजी, अरे माँ बाप, कोन महतारी माँ बाप लइका बर गलती करे? नहीं करे बाबूजी। बाबूजी, आप मन ये दुनिया के चारों धाम के दर्शन कर ले बाबूजी, लेकिन दुनिया में माँ बाप से बढ़ के कोई नहीं है। ये दुनिया में माँ बाप से बढ़ के कोई नहीं है बाबूजी। ओ मोर हीरा बेटा। हाँ बाबूजी। मैं तोला लेगे बर आंव रे मोर हीरा। भाई विष्णु। हाँ भैया। आज मोर घर के बिगाड़ करने वाला एकर मामा हरे भैया। वाह भैया, एकर घर के बिगाड़ करने वाला एकर मामा शकुनी, जइसे पासा ल ढुला के आज रचना रच दिस कस भैया। हाँ भैया। आज भी शकुनी ह पासा ला ढुलाइस तो 18 दिन के महाभारत के रचना होइस भैया। आज भी शकुनी बन के तोर घर में रचना ला नी रचतिस तो तुलसी बेटा के नैन कभी वापस नहीं। ए पूजा। काका। ए तुलसी के बाबूजी हरे बेटी। पाँव परत हँव बाबूजी। खुशी रह बेटी, खुशी रह बेटी। ए तो तुलसी बेटा के दोनों नैन के देवैया भक्त स्वरूपा पूजा हरे भैया। अहो भाग्य है भैया। लता। हाँ काका। तोर बाबूजी आय ना बेटा। पाँव परत हँव बाबूजी। बेटी लता। तैं तो अपन ममा घर जाके काट देस बेटी। आज मैं तुमन ला लेगे बर आंव रे मोर हीरा बेटी। चलो बेटी, चल भाई। हाँ बाबूजी। चलो। नहीं चाहिए दिल दुखाना किसी, नहीं चाहिए दिल दुखाना किसी का। सदा ना रहेगा, सदा ना चलेगा जमाना किसी का। नहीं चाहिए दिल दुखाना किसी का, नहीं चाहिए दिल दुखाना किसी का, नहीं चाहिए दिल दुखाना किसी का। घर में आ गेन बेटा। बाबूजी। हाँ बेटा। ए घर में तो आ गेन बाबूजी, लेकिन घर एकदम सूना सूना काबर लगत हे गा? अउ माँ कहाँ हे गा? माँ के आरो नहीं मिलत हे। तैं वो नागिन के नाम मत ले बेटा, मैं तोला मारपीट के घर से दे रोटी खा ले उतार देंव बेटा। माँ घर से बाहर निकाल दे। हाँ बेटा। ए माँ, ए माँ, माँ, चल माँ, घर चल माँ। तुलसी, तैं मोला लेगे बर आ गेस बेटा। तुलसी, मैं माँ के काबिल नहीं हूँ तुलसी, मोर से बहुत बड़े गलती हो गे तुलसी, मोला माफी दे बेटा। तुलसी, धन्य तुलसी तोर मया ला बेटा, सागर के पानी अटा जथे फेर तोर मया दुलार नी अटाइस मोर बर बेटा। तुलसी, तैं मोला सजा के दंड दे सकथस तुलसी। नहीं माँ, मोर गलती के दंड दे सकथस बेटा। फांसी के फंदा म चढ़ा दे तुलसी, मोला जिए के काबिल नहीं। माँ, अइसन मत बोल माँ। आज मैं बाबूजी ला बोलेंव, त बाबूजी माँ के ममता, माँ के दुलार ला के दिस माँ। देख माँ, आज ये मैं देखत हँव माँ, आज ये मोर दोनों नैन वापस आ गे माँ। मैं देखत हँव बेटा। हाँ माँ, चल माँ। सूरज कब दूरी गगन से, चंदा कब दूरी किरण से, खुशबू कब दूर पवन से, नहीं दूर बाहर चमन से, ये बंधन तो प्यार का बंधन है, जन्मों का ये संगम। हे भगवान, ओ कले ते सकला जाते भगवान, काबर मोला दुख देवत हस भगवान? हे ददा हो, मैं कुकुर कस के हो गेंव ददा हो, मोला पुछइया नइ हे ददा हो। मांगत खावत मैं अपन गुंडा जी चल देतेंव ददा हो। ए मामा। ओए, कोन हे? चल घर डाहर चल। ते मोर भांचा अस? हाँ। चल तो कुकुर के पूछी ल धरबे। वाह, त कुकुर के पूछी ल धरहूं तभे ते जानबे। भांचा। हाँ? तोर ददा मोला मारथे भांचा। अरे नइ मारे, चल। डम डम डिगा डिगा, तोर ददा ने बहुत पीटा। ए भांचा, का करी डारेंव काकर बुध में जी। भांचा। हाँ। तोर ददा गंज मारे भांचा। हाँ, नइ मारे, चल अब। बड़ पिरावत हे भांचा। अच्छा? हाँ भांचा। ले चल, चल। मैं तो, अउ मारही ता। नइ मारे ना, मैं तो जा। चल दादा, चल, चल। हाँ, चल, हाँ, चल। चल दादा, तोर ताकत में रहूं। फेर आ गेस रे झगलू। दांत पिसत हे दादा। तुलसी के माँ, देख तुलसी के माँ। मैं माफी मांगत हंव तुलसी के बाबू। ते मोर करा का माफी मांगथस ओ? ये चरण के धुर्रा में तोला का मिलही भाई? अतेक बड़ गंगा समाज लगे हे भाई। आज असल के नकल होथे, नकल के असल होथे। अरे गांव में कोनो मौसी महतारी आय होही, तोर नकल ल देख के ओमन गांव में अपन असल काम शुरू कर दिही। ये गंगा इही समाज के बीच में जाके अपन गलती ल स्वीकार करके उही गंगा समाज में जाके ते डुबकी लगा के निकल जाओ। महतारी हो, दीदी हो, भैया हो, आज मैं गलती करे पर के बुध ला मान के, तइसे तुमन गलती मत करहू महतारी। तुंहर से हाथ जोड़त हंव, 10 अंगुरी के बिनती करत हंव महतारी, तुमन अइसे गलती मत करहू। मोर छोटे भाई के जादा पलेगी कर वो। तुलसी के कका, मोला माफी देहू बाबू। खुश रहो भौजी। तेरा क्या होगा रे कालिया? मेरे को छोड़ दो भांटो। हाँ। मैं मांगत खावत मचौत गुंडरदेही चला जाऊं। हाँ, गुंडरदेही चले जाएगा। वाह रे मंगइया खवइया है, तेरा भी वही हाल होगा। ए दादा। ये बइठे हे भैया मन, हाँ, तोर चरित्र ल देख के देखत हे भांटो। अपन दीदी तीर ले जाके अइसने मांग मांग के लाही। हाँ। तब ते गांव ल का कई गांव ल बिगाड़ देबे रे। सही बात हे भांटो। ते जल्दी ओकरे शरण गंगा समाज में जाके माफी मांग। सही बात हे भांटो। एक गंगा में शरण लेथंव भांटो, एक गंगा में डुबकी लगा लेथंव भांटो। डुबकी लगा ले रे। हाँ। भैया हो, मोर दाई हो, मोर ददा हो, नौजवान साथी हो, मैं गलती करे हंव तेकर सेती तुमन मोला माफी मांगो, सबेरे कटोरा कटोरा मोला बासी दुहू। बासी देहू। ए गलती करिस तेकर सेती ये सिर्रिक मन एला अउ माफी मांगही। अउ उपरहा में कटोरा तलऊ बासी दिही रे। उल्टा होगे का भांटो? ए, सोझ बानी ते एक ठन गोड़ ला भटका दूं। नहीं दादा। भैया हो, मोर दाई हो, मैं सुन्ना घर में पैसा कौड़ी मांग के लेगे हंव, ओइसे ढंग के तुमन झन लेगहू ददा हो, तुमन ला पैसा कौड़ी जरूरत पड़ही, सुंदर सलाह से दीदी भांटो रही, तब तुमन मांग के लेगहू ददा हो, नहीं तो हमर गांव, हमर देश, घर घर बिगड़ जही ददा हो, अउ मोर जइसे सुन्ना घर बुता झन करहू मोर ददा हो। बोल शंकर भगवान की जय, ग्राम देवी देवता की जय, संत समाज की जय। देख तो भैया, आज हम अतेक दुनों भाई मिलके अतेक कतको खर्चा करेन। हाँ भैया। फिर भी हमर बेटा के नैन ला वापस नहीं ला सकेन भैया। हाँ गा। आज का भक्ति शक्ति से आज मोर तुलसी बेटा के नैन ला वापस ला दिस भैया। ए पूजा नाम के लड़की हरे भैया, जेन आज हमर घर के अंगना में आहे भैया। भाई। ए पूजा। आज ये घर में है पूजा नाम के लड़की किथस भाई। हाँ भैया। आज ये घर ले ओला खाली हाथ नहीं जान दो भाई। अरे जतना बन सके रुपया पैसा धन दोगानी जो भी जी भर के दे के जाहूं भाई। बेटी पूजा। हाँ बाबूजी। तोला जो मंगना हे बेटी, जतना धन दोगानी मंगना हे ते मंग ले बेटी, मुंह मंगा बेटी। सुना तो बाबूजी। हाँ बेटी। ए रुपया पैसा धन दोगानी ला मैं का करूं बाबूजी? मोला कुछ भी नहीं चाहिए बाबूजी। नहीं बेटी पूजा, अतेक बड़े उपकार करेस, अतेक बड़े ते दुनिया ला सृष्टि ला देखाय के काबिल ला देस। नहीं बेटी, मैं तोला खाली हाथ नहीं जान दों पूजा। नहीं बाबूजी, मोला कुछ भी नहीं चाहिए बाबूजी। नहीं बेटी, मंग ले बेटी, मंग ले पूजा। सुनत हस बाबूजी? हाँ। मैं जो चीज ला मांगू ना बाबूजी, वो चीज ला आप मन नहीं दे सको बाबूजी। बेटी पूजा, अरे निकले हुए तीर जैसे वापस नहीं हो सके, वैसने बाबूजी के जबान वापस नहीं हो सके बेटी। ते आज जी भर के आज मोर परिवार के बीच में ते मंग ले बेटी। सुनत हो बाबूजी? हाँ बेटी। मोला देना ही चाहत हो ना बाबूजी, तो आपके बेटा तुलसी के हाथ ला मोर हाथ में दे दो। पूजा! वाह पूजा, वाह! भाई विष्णु। हाँ भैया। आज अपन जीवन के रहस्य के लिए मोर बेटा तुलसी ला अपन जीवन साथी के लिए बेटी पूजा तीन बचन हरा के मंग लीस भैया। ये तो जीवन के रहस्य भैया कि तुलसी के बिना पूजा अधूरा है और ये पूजा के बिना तुलसी अधूरा है भैया। सही बात बेटी लता, आज रक्षाबंधन के पर्व के दिन हे बेटी, आज ते अपन भाई के कलाई में राखी ला बांध के ते अपन धर्म ला तय निभा ले बेटी। हाँ बाबूजी। भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे छोटी बहन को ना भुलाना, भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे छोटी बहन को ना भुलाना। देखो ये नाता, ये नाता निभाना। देखो ये नाता, ये नाता निभाना। भैया मेरे, भैया मेरे, छोटी बहन को ना भुलाना। भैया मेरे, राखी के बंधन को निभाना। भैया मेरे, छोटी बहन को ना भुलाना। चल रे खोरवा, घर चल। चल भाटो, जाबो दादा। चल, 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 गुंडर नहीं जाबे का रे? हाँ भाटो। ले चल, चल। चल, चल, चल दादा। चल, चल। ई डाल ले चल थन। चल भाटो। जय जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही त वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहिली मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।